सब मन के जोहार। तो हमरे मा जितना भी हमार आदिवासी भाई बहन आयो आबा दादा भोजी जितना भी है गांव हो बस्ती हो जितना भी है हमके लोग सोचे के लगी जे जोन टा हमार राइट्स जोन टा हमार आइडेंटिटी जोन टा हमार अधिकार उगला के सरकार तो ऐसे नहीं कितना आगे से कांग्रेस सरकार भी बीजेपी सरकार भी एजेपी भी आइस देबू कायल देबू कितना बार बिल पास कर लाई लेकिन हमके एसटी माटी पट्टा कोनो दिन नहीं मिला। और आज भी हमें ओहे खातिर लड़ते यही हमार आदिवासी मरते हैं जान देते हैं कुर्बान होते हैं। जैसे कि हमार एक प्रदीप नाग जो जातीय नायक वो देख इतना दिन लाइट के भी आज तक हमार आदिवासी के शांति या जो हमार निजर अधिकार नहीं मिले। बॉर्डर इश्यू के तो बेलेग कथा है। बागान लेल देखा कितना कितना बागान लेल 68 बागान बेच दिलाई की गारंटी कायल परसों और बचल बागान के नहीं बेचबाई। तो हमार आदिमन जबाई जबाई कहाँ एखान जदि तोहरे एमएलए एमपी आगु मनक पीछू पीछू तोहरे कूद चलो था भाल कथा जे उमन 2 टका देत हैं कूद चलो था। जदि कायल उमन तोहरे के ओलाई देबाई कायल उमन जदि तोहरे गांव से ओलाई देबाई बागान से बिक्री कर देबाई तो जबा कहाँ सेकंड उमन एकटा सहारा नहीं आबाई। जैसे कि कहें जे हमार आदिवासी मने कहें जे आसाम के रहे कहें इंडिया के रहे कहें ईमान के जंगल जाल जंगल जमीन उमन के रक्षक है के कहे ना उटा लागू होल सिर्फ झारखंड में। हमार आदिवासी के जोन टा आसाम में है इटा हिया स्टेट बैरियर है वो स्टेट बैरियर में हमके सिर्फ किबा किबी ठाइक ठाइक के 5000 टका 2000 टका किबा किबी ठाइक ठाइक के है हमके देमाई। अरे 200 साल हो गया आदिवासी काम कर तो हमके एसटी देना हमके 200 साल आगे नहीं रही का तो काम करी तो हमके एसटी दे माटी पटा दे कि हमके लोभिया के लेकिन 1-2 टका दे दे के हमके ठाइक के रखो थे। जदि उतना दो है तो दे तो हमके एसटी और माटी पट्टा। और हमें तो सोच रही जे बीजेपी के वोट देबो लेकिन कारो थे कि हमें तो नहीं कह रही जे तो हमके ईटा उटा दे कह के हमें कह रही जे जोन टा हमार माटी के अधिकार उटा है दे कह रही। जितना भी हमार गांव बस्ती में आयो आबा भाई बहन जितना भी है और लोग सोचबा जे तोहार हुआ एमएलए एमपी आवेल की करे आवेल देखबा तो कोनो दिन तोहर बॉर्डर इश्यू के बारे में गोठियाल कोनो दिन तोहर माटी के बारे में गोठियाल जे तोहरे के हमें अधिकार देबो गोठियाल केतियो नहीं गोठियाई। वो गोठियाई सिर्फ अपन फायदा लगिन अपन काम लगिन जेन तो अपन वोट लगिन के कि हमार आदिवासी मन ओहेर को में ओलप ओलप में ठकाई जान बुड़ जान और लास्ट में इमन हिनेनो हुने कोनो नहीं होई के अपन अपन जान दे देन। तो ओलप सोचे के लगे समझे के लगे कि जितना भी हमार आदिवासी आहाय ओलपटा माने बेलेग धरने आए के कि हमार आदिवासी सीधा आहाय ठाक बाजी नाई सीधा सीधी हाँ तो हाँ नाई तो नाई यह सिस्टम में हमारे आदिवासी मन के एक घोट चुलाई या फजरे उठ के लाल पानी then बागान में ठाक दिले हमारे आदिवासी ठकाई then. तो उगला के लोग सोचे के लगे बुझे के लगे। आज यदि हमें फॉरेस्ट या माने जहाँ भी आई जैसे कि माटी पटा नहीं कल की गारंटी जे ई माटी के नहीं लगवाई उगला के हमें सोचे के है। यदि निजर माटी पट्टा बचाए का है निजर फैमिली बचाए का है छुआ पुता बचाए का है तो हमें अपन हक लगिन लड़े होई। और कैसे लड़े होई ई बार जैसे कि हमार निजर अधिकार से हमें वोट मांगो थी और जोनटा वोट के हमें सरकार के दाबी जनाए होई जैसे कि सरकार हमके वोट देते देते हमके सरकार इतना दिन ठाइक ठाइक के रखलक ई बार लेकिन निजे समझे होई निजे बुझे होई तबे हमार कोनो एक अस्तित्व रही आइडेंटिटी रही हिया। यदि हमें आगे रकम ठकाई जाबो आगे रकम पैसा ले लेके ठकाई जाबो आगंत दिन में हमें रहबो नहीं रहबो कोनो गारंटी नहीं। जैसे कि बागान बेचाई गलक 68 टा तो 68 बागान बेचाई डांगर कथा बहुत डांगर कथा है कि कि यदि 68 बेचा लग तो 10-20 टा किले नहीं बेचाई फॉरेस्ट लैंड किले नहीं बेचाई जो हमार माटी बैठी उलेल किले नहीं बेचाई। तो अलप बुझे होई और अलप समझ के आग बढ़े होई। तो हे मैं काय के आनंद करत हो सब मन के जोहार।